ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। राज्य सरकार ह छत्तीसगढ़ राज्य लघु वनोपज संघ डहार ले बनाए गे हर्बल दवई उत्पाद अउ लघु वनोपज के प्रसंस्करण ले मिले खाद्य पदार्थ ल खरीदही। नारायणपुर जिला म 27 फरवरी के अबूझमाड़ पीस हाफ मैराथन के आयोजन करे जाही अउ बिलासपुर एयरपोर्ट ले बिलासपुर ले दिल्ली अउ दिल्ली ले बिलासपुर बर विमान सेवा 1 मार्च ले शुरू होही। संकल्प लेवव। पहली उपाय, जब भी घर ले बाहिर निकलव, मास्क जरूर लगावव। दूसर उपाय, लोगन ले 2 गज के सुरक्षित दूरी रखना ही जरूरी। तीसर उपाय, अपन हाथ घेरी बेरी साबुन अउ पानी ले बने असन धोवव। ये तीन आसान उपाय अपना के आप मन कोरोना ला हरा सकत हव। अब समाचार विस्तार ले। राज्य सरकार ह छत्तीसगढ़ राज्य लघु वनोपज संघ डहार ले बनाए गे हर्बल दवई उत्पाद अउ लघु वनोपज के प्रसंस्करण ले मिले खाद्य पदार्थ ल खरीदही। ये फैसला आज मुख्यमंत्री के अध्यक्षता म होए मंत्रिमंडल के बैठका म ले गिस। बैठका म प्रदेश के अनुसूचित क्षेत्र म कोदो कुटकी अउ रागी ल समर्थन मूल्य म खरीदी करे के फैसला ले गिस। एखर अलावा छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग के 19वां वार्षिक प्रतिवेदन ल विधानसभा के पटल म राखे जाय के अनुमोदन घलो करे गिस। छत्तीसगढ़ के संगे संग महाराष्ट्र, केरल, पंजाब, मध्य प्रदेश, तमिलनाडु अउ गुजरात म कोविड के मामला म तेजी आए हे। केंद्र सरकार ह ए सातों राज्य मन के संगे संग केंद्र शासित प्रदेश जम्मू अउ कश्मीर बर उच्च स्तरीय विशेषज्ञ टीम भेजे हे। ए टीम ह कोरोना के मामला म बढ़ोतरी के कारण के पता लगाही। देश म अब तक 1,26,71,000 लोगन मन ल कोरोना के टीका लगाए जा चुके हे। एती प्रदेश म घलो स्वास्थ्य कार्यकर्ता अउ फ्रंटलाइन वर्कर्स मन ल कोरोना टीका लगाए जात हे। त उहें, छत्तीसगढ़ म काली कोरोना संक्रमण के 247 नवा मामला आगू आए हे। ए बेरा करीबन 3000 मरीज मन के इलाज आने-आने अस्पताल या होम आइसोलेशन म चलत हे। ओती धमतरी कलेक्टर ह दे गे तारीख म टीका लगाना जरूरी कर दे हे। त कोरिया जिला म जिला प्रशासन के निर्देश के बाद मास्क नइ लगइया लोगन मन के खिलाफ जुर्माना के कार्रवाई करे जात हे। एती राजनांदगांव जिला म प्रशासन ह महाराष्ट्र के सीमा ऊपर हाई अलर्ट जारी कर दे हे। बिलासपुर ले दिल्ली अउ दिल्ली ले बिलासपुर बर विमान सेवा 1 मार्च ले शुरू हो जाही। एयरलाइंस के टेस्टिंग फ्लाइट विमान आज बिलासपुर के चकरभाटा एयरपोर्ट पहुंचिस। बिलासपुर ले दिल्ली बर एटीआर 72 एयरक्राफ्ट के दू फ्लाइट सोमवार, बुधवार, शुक्रवार अउ इतवार के चलही। पहली फ्लाइट दिल्ली ले चल के जबलपुर होवत मंझनिया 3 बज के 20 मिनट म बिलासपुर पहुंचही अउ बिलासपुर ले 3 बज के 45 मिनट म प्रयागराज होवत वापिस दिल्ली जाही। मुख्यमंत्री ह किहीन कि आज बिलासपुर एयरपोर्ट के रनवे टेस्टिंग फ्लाइट के आगमन खुशी के बात हरय। नारायणपुर जिला म काली होए आने-आने माओवादी घटना म दू झिन जवान शहीद होगे। उहें, एक झिन आने जवान घायल होगे। घायल जवान ल रायपुर के एक ठिन प्राइवेट अस्पताल म भर्ती कराए गे हे। हमर संवाददाता ले मिले जानबा के मुताबिक, आईटीबीपी अउ डीआरजी के संयुक्त टीम ह तलाशी अभियान म निकले रिहीन। इही दौरान नेडनार अउ सोनपुर रद्दा के बीच आईईडी विस्फोट म एक झिन जवान शहीद होगे। उहें, एक झिन आने जवान अबूझमाड़ के काकुर के तीर होए मुठभेड़ म शहीद होगे। शहीद जवान मन ल आज नारायणपुर जिला मुख्यालय म श्रद्धांजलि दे गिस। मुख्यमंत्री ह शहीद जवान मन ल श्रद्धांजलि देवत दुख व्यक्त करे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह मासिक रेडियो वार्ता लोकवाणी म ए दारी प्रदेश के नारी शक्ति ल संबोधित करही। ए बारे म प्रदेश के माईलोगिन मन ह आकाशवाणी रायपुर के फोन नंबर 0771 2430 501, 502 या 503 म काली 26 फरवरी तक मंझनिया 3 ले 4 बजे के बीच फोन करके अपन सवाल रिकॉर्ड करा सकथें। लोकवाणी के प्रसारण 14 मार्च के होही। एला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र, एफएम रेडियो अउ क्षेत्रीय समाचार चैनल मन ले बिहनिया 10:30 बजे ले 11 बजे तक सुने जा सकथे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। छत्तीसगढ़ विधानसभा म बजट सत्र के चौथा दिन आज हंगामा वाले रिहिस। धान खरीदी के मामला ल लेके आज विपक्ष ह स्थगन प्रस्ताव पेश करके चर्चा के मांग करिन। आसंदी ह विपक्ष के प्रस्ताव ल नइ मानिन, जेखर बाद सदन म विपक्षी सदस्य मन ह नाराबाजी करत हंगामा करिन। आसंदी ह हंगामा के बीच सदन के कार्रवाई ल 5 मिनट बर स्थगित कर दिन। एखर पहिली सदन म स्थगन प्रस्ताव पेश करत विधायक शिवरतन शर्मा, नारायण चंदेल, सौरभ सिंह अउ पुन्नूलाल मोहिले ह किहिन कि पाछू साल केंद्र सरकार ह 28 लाख मीट्रिक टन चाउर लेके मंजूरी दे रिहिस, फेर सरकार ह पूरा चाउर जमा नइ करा पाइस। हजारों करोड़ों रुपया के धान सड़ गे। पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ह किहिन कि धान खरीदी ह किसान मन के जिनगी ले जुड़े मामला हरय। उहें, नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक ह आरोप लगइन कि धान खरीदी ह कमीशन के भेंट चढ़ गे हे। सोसाइटी मन म जउन धान राखे गे हे, ओहा बरसा के सेती सड़त हवय। धान ल बने रखना सरकार के जिम्मेवारी हरय। एखर पहिली प्रश्नकाल म धमतरी विधायक रंजना साहू ह नगर निगम धमतरी म व्यावसायिक परिसर के बने म देरी अउ गड़बड़ी के मुद्दा उठाइन। ओमन आरोप लगाइन कि विभाग ह बिना तकनीकी प्रशासकीय मंजूरी मिले टेंडर जारी कर दे हे। एखर जवाब म नगरीय प्रशासन मंत्री ह बताइन कि एग्रीमेंट के मुताबिक व्यापारी मन ल उहां व्यावसायिक परिसर बने के पइसा देना रिहिस। 3 करोड़ रुपया ले जादा के वर्क आर्डर रिहिस, फेर 5 लाख रुपया जमा करे गिस। पइसा नइ मिले के सेती काम ल रोक दे गिस। जवाब ले असंतुष्ट विधायक विपक्षी सदस्य मन ह सदन ले बहिर्गमन कर दिन। उहें, सदन म गरियाबंद जिला के सुपेबेड़ा म किडनी मरीज मन के इलाज अउ एखर ले होय मउत के मामला गूंजिस। ध्यानाकर्षण सूचना के माध्यम ले अजय चंद्राकर, बृजमोहन अग्रवाल अउ नारायण चंदेल ह जल आवर्धन योजना म होवत देरी ऊपर सवाल उठाइन। एखर जवाब म मंत्री ह किहिन कि सुपेबेड़ा म दूषित पेयजल के सेती कोनो मौत नइ होय हे। एखर पहिली काली छत्तीसगढ़ विधानसभा म संझा गोठबात के बाद वित्तीय वर्ष 2020-21 बर 500 करोड़ रुपया ले जादा के तृतीय अनुपूरक बजट पारित करे गिस। मुख्य बजट 95,650 करोड़ रुपया के रिहिस। भारत तिब्बत सीमा पुलिस, आईटीबीपी के टीम ह राजनांदगांव जिला के माओवाद प्रभावित क्षेत्र हेमलकोड़ो अउ दुआलगुड़ा म स्वास्थ्य शिविर राखिन। ए शिविर म 240 गांव के लोगन मन ह अपन स्वास्थ्य के जांच कराइन। ए दौरान अधिकारी मन ह गांव के लोगन मन ल स्वास्थ्य के प्रति जागरूक करिन। जानबा के मुताबिक, आईटीबीपी डहार ले दूर-दराज के गांव मन म युवा मन ल शारीरिक प्रशिक्षण दे के संगे संग कैरियर काउंसलिंग के घलो आयोजन करे जात हे। नारायणपुर जिला म 27 फरवरी के अबूझमाड़ पीस हाफ मैराथन के आयोजन करे जाही। बस्तर संभाग के कमिश्नर अउ आईजी ह आज नारायणपुर जाके तियारी के निरीक्षण करिन। कमिश्नर ह किहिन कि ए ह जिला बर गौरव के बात हरय, अतका बड़का आयोजन अबूझ के नाव ले जनइया जिला म होवत हे। ए मैराथन दौड़ म देश-विदेश के धावक मन शामिल होही। कलेक्टर धर्मेश कुमार साहू ह बताइन कि मैराथन दौड़ म करीबन 11,000 धावक मन शामिल होही। दक्षिण पूर्व मध्य रेलवे नागपुर मंडल के महाप्रबंधक गौतम बनर्जी ह आज दुर्ग रसमड़ा के बीच स्थित शिवनाथ रिवर ब्रिज के निरीक्षण करिन। अउ आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राज्य सरकार ह छत्तीसगढ़ राज्य लघु वनोपज संघ डहार ले बनाए गे हर्बल दवई उत्पाद अउ लघु वनोपज के प्रसंस्करण ले मिले खाद्य पदार्थ ल खरीदही। नारायणपुर जिला म 27 फरवरी के अबूझमाड़ पीस हाफ मैराथन के आयोजन करे जाही अउ बिलासपुर एयरपोर्ट ले बिलासपुर ले दिल्ली अउ दिल्ली ले बिलासपुर बर विमान सेवा 1 मार्च ले शुरू होही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।